पहले शूटिंग ना करबे प्रमोद बाबा जान लिए तू बहुत बड़ गलती कइले बाड़े। जो कहीं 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 खड़ा होके लाई बाजी बसन, कहीं खड़ा होके लाई बाजी बसन। अरे आओ ना रे, खड़ा बन जाई जबे ए गोलंबर आनु रे, गोलंबर हो तू गलती में मत लिए आ तोरा के मारो आज मारी काल मारी कुत्ता नहीं मार। जब ओकरा के मारम तबे लाई भाई मो रखो। देख ना ना रख मत प्रमोद बाबा के देख प्रमोद प्रेमी ओकर ऑफिशियल नंबर है दिखा दे। हो गइल हायो देख ली। अब आवत जे तोर माई से गोलंबर बोला तड़े नु देख तोर पाहुन कितना ले ले बनी जरे माधव कोठा पुत्र भस परिकल बड़ा गाड़ी दे तारा माई चिलप जा एही खाती बक्सर में आइल बन जा देख तोर माई के भोजपुरी में लाता लूती मारा मारी खूसा फूकी जवन को ले हो तो उन कमे बा। ई तो जानकारी ये होई कि प्रमोद प्रेमी और खेसारी लाल के टीम यानी अखिलेश कश्यप जो राइटर बानी उनका बीच में बहुत बड़ा विवाद हो चुका बा। विवाद इतना बड़ा हो गई बा कि लोग एक दूसरा के मारे तक के लेके उतारू हो गई बा। लोग हम कहते हैं विवाद हो के आगे बढ़े खातिर सब विवाद करता, कंट्रोवर्सी सब करता, लेकिन ऐसा विवाद न होके भोजपुरी में कि मारा मारी पे उतर जाओ लोग आ एक दूसरा के मारे खातिर खोजे लगे। जे मुख्य मुख्य लोग बाटे वो सब किनारे बाटे, पते नहीं के चलते लोग इस सब के बारे में बड़ा सोच के दुख होता कि लोग जे लड़ता ना वो एक दूसरा में लड़ के मर जाई, हंसे वाला मजा लेवे वाला सब लेके बन जाई। ना तो हमहू कह कि लड़े के बाद मारे के बाद मार फार कट के एगो भोजपुरी में इतिहास बना दो जा ताकि एक बाद को वो लड़ाई ना होके। ये ना ऑप्शन बा भाई। हाँ होके तो होके, लेकिन ये लास्ट होके, एक कोनो बाद लड़ाई होके के नाम निशान ना आवे भोजपुरी इंडस्ट्री में। हाँ अगर ये लास्ट होके, अगर एक से ख़त्म होके हो, अगर एक से ख़त्म होत होके कि कब लड़ाई झगड़ा इंडस्ट्री में ना हुई, अब मारा मारी ना हुई, काटा कटोबल ना हुई, तो हो जाओ इनका पार। आओ दोनों पार्टी बक्सर गोलंबर पे मारा छीन छीन के रॉड ट्रक के मार के सब एक दूसरा में सब लटपटाया जाता कि भोजपुरियों में एगो इतिहास लिखा जा कि युद्ध भई रहे। हाँ आगे जौन भी बुक छपे ओकरा में भोजपुरी के इतिहास लिखल जा, भोजपुरी माटी के लेके कोई टॉपिक हो जाओ वो कि नहीं हाँ भई रहे, वो काहे खातिर तो गाना का चोरी खातिर। बाकी आप सब खुद समझदार हैं, कमेंट जरूर कीजिएगा और आगे वीडियो को शेयर कर दीजिएगा ताकि आगे जो भी ये लोग कर रहे हैं ऐसा नहीं करना चाहिए।